बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज हम इमोशनल इंटेलिजेंस या बुर्दबारी के सिलसिले का अगला प्रोग्राम कर रहे हैं। इस प्रोग्राम में हम ये जानने की कोशिश करेंगे और कुछ ऐसी मशकें और टेक्निक सीखने की कोशिश करेंगे कि हम अपने जज्बात को किस तरीके से मैनेज करें, अपने कुछ इवेंट जिनके साथ जज्बात या एहसासात या अटैचमेंट वाबस्ता होती हैं उनसे पेश आने वाली तकलीफ़ और अज़ियत से किस तरह से निजात हासिल की जाए और अपनी खुशी और खुशहाली और बुर्दबारी और एक मुस्बत रवैये को किस तरह से तामीर किया। इस हमने पहले डिस्कस की है कि कोई एक इवेंट होता है, उस इवेंट को हम अपने नज़रियात, अपने ख़यालात, अपने लाशऊर में पड़ी हुई जो हमारी सोचें होती हैं, प्रोग्राम्स होते हैं, उसके नतीजे में हम उस इवेंट को इंटरप्रेट करते हैं, उसकी तशरीह करते हैं। उस तशरीह के नतीजे में हमारे जज्बात उस इवेंट से एक्टिवेट होते हैं और फिर हमारा रवैया उस पर तरतीब पाता है। अगर हमें ये ना पता हो कि हमारे लाशऊर के अंदर जो मुख्तलिफ़ इवेंट्स हैं वो क्या नतीजा मुरतब कर रहे हैं और हमारी लाशऊर के अंदर मुख्तलिफ़ इवेंट से निकलने वाली सोचें और वो तजर्बात किस तरीके से स्टोर होते चले जा रहे हैं, तो फिर हमारा अपने रवैये के ऊपर और अपने जज्बात के ऊपर कंट्रोल नहीं रहता और मुख्तलिफ़ ऐसी सूरत हाल हमें पेश आती हैं जहां हमारा जिस तरह का रद्द अमल और रवैया नहीं होना चाहिए वो हमारे शऊरी अमल के बगैर ख़ुद ब खुद निकल के आता है और फिर हम खुद भी हैरान रह जाते हैं और हम बस औक़ात ये लफ्ज़ दोहराते हैं कि मुझे समझ नहीं आई कि मुझे वहाँ पे गुस्सा आ गया और फिर मैंने ऐसा रिएक्ट क्यों कर दिया। और फिर वो जो उसके साथ एसोसिएटेड बैड फीलिंग्स होती हैं वो बहुत देर तक कायम भी रहती हैं और सब कॉन्शियस में जाके फर्दर उन मामलात को अफेक्ट करती हैं। इस बात को मैं एक मिसाल से वाज़ेह करूँ। कुछ अर्सा पहले एक आला सरकारी ऑफिसर थे, उन्होंने मुझसे अपना एक इवेंट शेयर किया और उस इवेंट को हल करने के लिए उन्होंने मदद मांगी। सबसे पहले तो मुझे उनकी ये बात बहुत अच्छी लगी और मैंने उनको इस पे अप्रिशिएट किया और मुबारकबाद दी कि हम बिलअमूम ऐसी छोटी छोटी बातों को किसी के साथ शेयर करना और उनको हल करने के लिए मदद मांगना काबिल शर्म और काबिल आर समझते हैं और हम उसको सफ़र करते रहते हैं और उससे निकलने के लिए हम कोई मदद और मुआवनत नहीं मांगते। तो ये बहुत हिम्मत की बात थी कि उन्होंने इस चीज़ को महसूस भी किया, उसको हल करने की अहमियत को भी जाना और उस हल के लिए किसी से उन्होंने मदद भी मांगी। इवेंट बज़ाहिर बहुत छोटा सा था। किसी एक सरकारी ब्रीफिंग में कोई एक साहब खड़े हुए जब सामने ब्रीफिंग दे रहे थे तो उन्होंने किसी जगह या शख्स का हवाला देते हुए बात जब वो कर रहे थे तो ऐसा महसूस हुआ कि उस जगह या शख्स का नाम उनको नहीं याद आ रहा। मैं जानबूझ के पूरा इवेंट आपके सामने नहीं पेश कर रहा क्योंकि मिसाल के ज़रिए से किसी की दिल आज़ारी तो से इज्तनाब करना चाहिए। तो वो इन साहब को जब लगा कि इनको उस जगह ये शख्स का नाम नहीं आ रहा तो जिस तरह से हमारा अमूमी रवैया होता है उसकी मदद करने की गर्ज से इन्होंने वो उनको हेल्प आउट करते हुए लुक्मा दिया और वो लफ्ज़ बोल दिया। तो ये भी एक नॉर्मल सी बात थी। इस पे भी उनके रिएक्शंस दो तरह के हो सकते थे। अगर वो इसको पॉजिटिवली इंटरप्रेट करें तो उधर ही वो कह सकते थे थैंक यू वेरी मच, और उन्होंने ये करने की बजाय कहा कि हाँ मैं कहने ही वाला था। अच्छा, अब ये भी कोई इतनी गैर मामूली सी बात नहीं थी। ये साहब जिन्होंने लुक्मा दिया था और मुझसे ये वाक़या शेयर कर रहे थे वो भी इस बात को मामूली सा समझ के इग्नोर कर सकते थे, लेकिन इन्होंने भी इसको इग्नोर नहीं किया और इनके बकौल 3 दिन से इनको नींद नहीं आ रही और ये मुसलसल ये महसूस कर रहे हैं कि इनकी मजमे में बेइज्जती कर दी गई है और गुस्सा आता रहता है। हर वक्त वो इवेंट दोहराते रहते हैं और उनका दिल करता है कि मजमे में रोक के उन साहब को ये थप्पड़ मारें और उनसे बदला लें। अच्छा, ऐसा होता क्यों है और इसके असरात क्या हैं? ऐसा इस वजह से होता है कि बचपन से लेके अब तक ऐसे कुछ इवेंट हुए जिनके ऊपर हमारा कंट्रोल नहीं था, हम उसमें से पूरी तरह से निकल भी नहीं सकते और उनकी मेमोरीज़ और उसके साथ जो वाबस्ता जज्बात हैं उनको भी हमने हल नहीं किया, उनको भी रिज़ॉल्व नहीं किया, उनको भी अपनी याददाश्त से नहीं निकाला। तो वो आहिस्ता आहिस्ता स्टोर होते चले गए तो उन्होंने हमें इतना कमज़ोर बना दिया कि हम एक चीज़ का उससे ज़्यादा असर ले रहे हैं जितना वो असर लेना बनता था।
اس کے ساتھ ہی مجھے ایک اور واقعہ یاد آ رہا ہے. میں ایک دفعہ ویزا لگوانے کے لیے ایک ہال میں انتظار کر رہا تھا جہاں پہ 150 کے قریب افراد بیٹھے ہوں گے. 50 فٹ چوڑا اور تقریباً 150 سے 200 فٹ لمبا وہ ہال ہوگا. تو میں فرنٹ پہ رو میں ایک کونے کے اوپر بیٹھا ہوا تھا. تو بالکل دوسری طرف کونے پہ ایک چھوٹے سے جو کمرے بنے ہوئے تھے جہاں فوٹو کاپی وغیرہ کا شاید یا اسٹیشنری بک رہی ہوگی, وہاں پہ ایک کافی عمر رسیدہ ایک شخص کھڑے ہوئے. تو لباس انہوں نے بہت اچھا پہنا ہوا, کوٹ پہنا ہوا, ٹائی لگائی ہوئی, اوپر ہیٹ بھی پہنا ہوا. تو بڑے وزادار اور بردبار عزت دار انسان دکھائی دے رہے تھے. تو یکدم انہوں نے میری طرف غصے سے دیکھا اور چیخنا شروع کر دیا, واٹ از دی پرابلم ود یو. مجھے فوری طور پہ کوئی بات سمجھ نہیں آئی اور وہ تھے بھی بہت دور. تو میرا ریئیکشن کوئی ایسا وہ نہیں تھا. انہوں نے دوسری دفعہ وہاں سے شوٹ کیا. جب اتنی دور کھڑے ہوں تو وہ 3-4 لوگوں کو ایسا لگتا ہے کہ یہ ہماری طرف دیکھ رہا ہے. تو میرے دائیں والے بھی بائیں والے بھی وہ بھی کانشیس ہو گئے شاید ہمیں مخاطب ہیں یا کیا ہے. اور آبویسلی آپ کو بھی شوق بھی لگتا ہے اور عزت بھی محسوس ہوتی ہے. تو اتنی دیر میں وہ صاحب غصے سے تیز چلتے ہوئے ہماری طرف آئے. تو میں بھی اور میرے ساتھ شاید ارد گرد بیٹھے ہوئے سارے لوگ کانشیس ہو گئے کہ یہ بابا جی کا ریئیکشن آؤٹ آف پرپورشن بھی ہے اور اس پہ ہمارا ریئیکشن کیا ہونا چاہیے کسی کو سمجھ بھی نہیں آ رہی. تو اتنی دیر میں وہ چلتے ہوئے میرے ساتھ والے شخص کے سامنے آ کے کھڑے ہو گئے اور بہت غصے میں لال پیلے ہوتے ہوئے آلموسٹ ان کا گریبان پکڑتے ہوئے انہوں نے کہا کہ تمہیں کیا پرابلم ہے. اب یہ شخص ظاہر شوق میں تھا اور یہ کچھ کہہ نہیں پایا. تو ان کے ایکسپریشن کو دیکھتے ہوئے انہوں نے کہا کہ تم میری طرف غصے سے کیوں دیکھ رہے تھے. اب پورا حال ان کی طرف متوجہ تھا. یہ شخص ابھی بھی شوق میں کچھ نہیں بول پایا. تو وہ خود ہی تھوڑی دیر کے لیے ٹھنڈے ہوئے اور پھر کچھ بڑبڑاتے ہوئے کچھ باتیں کرتے ہوئے وہ سائڈ پہ چلے گئے. ایسا کیوں ہوا؟ کیا بابا جی کو شعوری طور پہ احساس تھا کہ وہ کیا کر رہے ہیں؟ کیا اس شخص نے واقعی ادھر دور بیٹھے ہوئے غصے سے ان کو دیکھا تھا؟ اور اگر دیکھا تھا تو اس کے اوپر کیا بابا جی کا یہی ایک ریئیکشن بنتا تھا؟ اور سب سے اہم بات کہ اگر ایسا ریئیکشن نہیں بنتا تھا تو بابا جی نے ایسا ریئیکشن کیا جان بوجھ کے دیا یا ایسا ریئیکشن دینے پہ بابا جی خوش تھے؟ یقیناً بھی نہیں. اس کی تکلیف وہ محسوس کر رہے ہوں گے, وہ بھی یہ جان رہے ہوں گے کہ مجھے ایسا نہیں کرنا چاہیے تھا. اور تیسری چیز وہ یہ بھی سمجھ رہے ہوں گے کہ ایسا مجھ سے ہو کیوں جاتا ہے, میں کرنا تو چاہتا نہیں ہوں. ایسا ہوا اس وجہ سے کہ بچپن سے لے کے اس عمر تک ان کے ساتھ کچھ ایسے ان پلیزنٹ ایونٹ ہوتے رہے جو ان کے لیے اچھے نہیں تھے, لیکن اس کے اوپر ان کا کنٹرول بھی نہیں تھا. پھر جن پہ کنٹرول نہیں تھا, جن کو یہ اچھا نہیں سمجھ رہے تھے, ان ایونٹ کو انہوں نے ایکنالج نہیں کیا, ان کو ریموو نہیں کیا, اس کے ساتھ وابستہ یادداشت کو انہوں نے ختم نہیں کیا, احساسات کو مٹایا نہیں. تو وہ ان کے لاشعور کے اندر سٹور ہوتے چلے گئے اور کسی بھی جگہ پہ کسی بھی ایونٹ پہ کوئی بھی چیز اب ان سوچوں کو, ان احساسات کو, ان جذبات کو ٹریگر کرتی ہے تو اس کے اوپر کنٹرول نہیں رہ جاتا.